सावित्री से सावित्री पुणी महासती से पुणी रक्षा करिबो से राजा बीर बहु को नाय सावित्री नाय तो से राजकुमार ने मुख बचाई रखिला मध्य नेची मोता ठरो चारम प्रतिशोध मरी गला राजा बीर बहु ए धरणी बक्षरो ताते पुणी पड़ा करिबो पड़ा चुप कर चंडाली ओ माता सावित्री एखेन तो नमस्कार कमला तेरे नीच होई हसछु पुणी मोहर सम्मुखे लज्जा लागु नहीं तते नहीं लज्जा लागबो ठीक सही मनको जहर सती बत्ते थाउ थाउ जहर पति इंद्र का सफरे निजर रूप को नारी करी सजाए और अन्य मन को देखाए मूर्ख पंडितर विचार और अन्य मन आगे कही थाए धर्म और शास्त्र कथा सही मन का मुख को न थाई कि लज्जा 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 जजा पछकु न चाहिला वृथा डरे हे उबे जजा पछकु न चाहिला वृथा डरे हे उबे छाई को देखिले धिक्कार करिवे बड़ा बड़ा तोर ना अधिक कहना सम्मान हरना सम्मान हरिबो कहना सम्मान हरना सम्मान हरिबो भांगी देवी अंडा न पाइबो बताओ भांगी देवी अंडा न पाइबो बताओ हत्ता हत्ता हे तू हई छु पछकु फेरी छु देखा ना बड़ाई तू हई छु पछकु फेरी छु देखा ना बड़ाई मारी विराजा को रखबी तपाई मारी विराजा को रखबी मारी बा शक्ति तो नहीं मुख्य तक पकई मरची डाल देखिबो तोही मुख्य तक पकई मरची डाल देखिबो तोही राखी बुद्धा बांसा होई हसा हसा राखी बुद्धा बांसा होई हसा हसा आते कांदी बुलन कौन कहलु कमला तुम्हारी सारी छु मो पुत्र राजा बीर बहु को यह संपूर्ण मिथ्या कमला यह संपूर्ण मिथ्या मिथ्या नुहेला सत्य जा रक्षा करिबो से राजा बीर बहु को सबसे पूरे बड़ा करिथिला बड़ा अरे जाओ न एबे जा तमरा पस को पुत्र दे रक्षा कर कमला तू आगो काटी सारी छु मो पति विधातार लेखा को मु काहे की काटी देबिनी कमला मु निश्चय पारिबी ए सावित्री कमला मो तो देबे न करबी क्षमा मु तो त्यागी
ସାରୁଛ ହିଁ ବିଶ୍ୱ ବାରେ নাই କମଳା সম্মান হরাইবা এই বৃদ্ধ বেকারী ব্রাহ্মণী সাবিত্রী কমলা ମୋ ସଙ୍ଗେ ଯେ କରିବ ବଦ ନିଶ୍ଚୟ ପଡ଼ିବ ପ୍ରମାଦ ହଁ ବ୍ରହ୍ମ ମୋ ସଙ୍ଗେ ଯେ କରିବ ବଦ ନିଶ୍ଚୟ ପଡ଼ିବ ପ୍ରମାଦ ମନେ ରଖ ସାବିତ୍ରୀ ତୁ ଦେଇଥିବା ଅପମାନ ନେବି ମୁଁ ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ ହଁ ନେବି ତୋ ଠାରୁ ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ ରକ୍ଷା କରିପାରିବୁ ନାହିଁ ସେ ରାଜା ବୀର ବୋହୂକୁ ସବୁ ପରେ ତୁ ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖିଦେବୁ ବୃଦ୍ଧ ଭିକାରୀ ମୁଁ ହେଉଛି ରତ୍ନାକର ସାଗର ନନ୍ଦିନୀ ବୈକୁଣ୍ଠର ପଟରଣୀ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ପଦ୍ମା ଦେଖୁଛନ୍ତି ତ ନାରାୟଣ ମାତା ତୁମ କମଳେ କିପରି ମତେ ନିଚ କରି ଧିକ୍କାର କରିଗଲା ଅହଙ୍କାରୀଟା ସକଳ ଦୁଗତିର ମୌଢମଣି ମାତା ସାବିତ୍ରୀ ନାରାୟଣ କର୍ମ କରିଛ ଫଳ ପାଇବ ନିଶ୍ଚୟ କିନ୍ତୁ ତୁମେ ସବୁ ଜାଣି ଶୁଣି କାହିଁକି ସେ ବାଟରେ ପାଦ ଦେଉଅଛ ନାରାୟଣ ପାଦଟା ଆଗକୁ ଯାଇଛି ମାନେ ଚାଲିବ ନିଶ୍ଚିତ ନିଜ ବ୍ୟକ୍ତିର ଧିକ୍କାର ବଦନ ଅଦିନ ବର୍ଷା ଭଳି ମୁଁ ମଧ୍ୟ ତାକୁ ଛାଡ଼ିବି ନାହିଁ ତୁମେ କଣ ପିତାମହ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଗାରକୁ କାଟି ଦେଇ ନୂତନ ଅଧ୍ୟାୟ ସୃଷ୍ଟି କରିବ ମାତା ମୁଁ ନୁହେଁ ନାରାୟଣ ମାତା ତୁମ କମଳା ଏକ ଧର୍ମ ନୀତି କରିଛି ଲଙ୍ଘନ ଅକାରଣେ ମୃତ୍ୟୁ ଦେଇଛି ମୋ ପୁତ୍ର ବୀରବାହୁକୁ ମର୍ତ୍ତ୍ୟର ସତ୍ୟବାନ ଭଳି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଫେରାଇ ଆଣିବି ମୋ ପୁତ୍ରକୁ ଏହା ହେବ ଅନିର୍ବାଚ୍ୟ କାରଣ ମୁଁ ହେଉଛି ପିତାମହ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ପତ୍ନୀ ମହାଶକ୍ତିମୟୀ ମହାସତୀ ସାବିତ୍ରୀ सत्य धर्म न्याय संसार रे सार सत्य धर्म न्याय संसार रे सार
अवश्य अवश्य दुहे बड़ हेबाकु धाइछन्ति से नियंती विरुद्धे आउ धर्म धर्म सबू करन्ति उल्लंघन हाँ हाँ धर्म धर्म सबू करन्ति उल्लंघन